चलिए आई एगो औरत के पति परदेश बाड़े। औरतिया गुहार करतिया बोलावतिया कैसे ये जाड़ा का मौसम में। औरतिया कहतिया कैसे आज कब आईबा अरे कब आईबा कब आईबा अरे कब आईबा कब आईबा कब आईबा अरे बहताटे कि बहताटे पुरुआ बयार ए राजा कब आईबा। कहे के बाद कैसे अरे कब आईबा कब आईबा कब आईबा कब आईबा कब आईबा बहताटे बहताटे पुरुआ बयार ए राजा कब आईबा बहताटे पुरुआ बयार ए राजा कब आईबा। बाबा क्या बात है हाय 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 हाय। आगे कैसे कहतिया गर्मी में छोड़ गईला हो जाड़ा में ना आइला हो कवना सब दिन के पीछे हमरा के भूलैला हो। गर्मी में छोड़ गईला हो जाड़ा में ना आइला हो कवना सब दिन के पीछे हमरा के भूलैला हो। जरता जवानी लहर उठ पानी जरता जवानी लहर उठ पानी हमरा के कबले तू तड़पैबा बहताटे बहताटे पुरुआ बयार ए राजा कब आईबा बहताटे पुरुआ बयार ए राजा कब आईबा। बाबा हाय हाय हाय। लास्ट भाव में कहती है कैसे कोयल कूक सुनावेले तुहरा के बुलावेले प्यार में पागल मनवा के असरा रोज धरावेले। कोयल कूक सुनावेले तुहरा के बुलावेले प्यार में पागल मनवा